डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव हे, शिव जीव हे, शिव जीव हे, जीव शिव हे, पचरतन के चोला ए, जाना तोला मोला हे। 2014 म मोला जो राष्ट्रीय स्तर म जो उत्कृष्ट स्वयंसेवक के सम्मान मिलथे, वो मोला मिलिस हे। ओखर बादे कहना चाहिए कि जो एक लोक गायक रूप में आप मोला देखत हो ना, तो एक विचारधारा जो है वहीं से बदलिस हे कि मोला उस समय ये लगिस, आदरणीय सुभाष चंद्राकर सर जी के सानिध्य में मैं हर वो पुरस्कार ला, ओकर मार्गदर्शन में मोला ये पुरस्कार मिलिस, अउ आदरणीय देवांगन सर जी भी, ओकर भी आशीर्वाद मोला मिलिस। तब फिर जब वो पुरस्कार मोला मिलिस, तब मन में एक विचार आइस कि ये पुरस्कार केवल एक सम्मान नहीं है, यह एक जिम्मेदारी हवय। मन मा ते हावे सबके हिम अउ कैलासे मा, मन मा ते हावे सबके हिम अउ कैलासे मा, मड़वा मा मन हरियाए, मड़वा मा मन हरियाए, के परबतिया संग औघड़िया के होवथे बिहाव, वाह। के परबतिया संग औघड़िया के होवथे बिहाव। तो लोगन ये समझे कि ये गाना हा छत्तीसगढ़ी में करत हे ना, मतलब ये हा गलत धारणा है कहि सकथों मैं ला कि गवैया हरे, गाँव के हरे। पहले इसने सोचा है उसने लोगन सोचा है, उसने सोचा है। और बने हिंदी गाना जैसे रहा है, कोनो गीत रहा है या बाहर के कोनो गीत रहा है, तेखर बर एक धारणा ये रहा है कि हाँ, ये है बढ़िया क्लास लेवल के है, कॉलेज लेवल के हरे, बढ़िया हिंदी में गाना देना है। सेम्ही के मड़वा मोर हालर झूलर, मोर हालर झूलर, शारद मोर सती माय, पहुँच आए हो लेवनहार, शारद मोर सती माय, पहुँच आए हो लेवनहार। संगवारी हो, जय जोहार। आज हमर जेड स्टूडियो में पहुना बन के आए हैं छत्तीसगढ़ के उदीयमान प्रतिभा कांति कार्तिक यादव। मैं कांति कार्तिक यादव जी के बहुत बहुत स्वागत करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद हमर स्टूडियो में। आप जम्मो ला घलो सादर जोहार, जय छत्तीसगढ़। अतेक कम समय में कांति कार्तिक यादव जी ने जनता के दिल में जगह बनाइस। आपके गाना तो बिलियन बिलियन व्यू में जात हे, डोरी सांस के बंधे बम भोला ले। और ये गाना ला अतेक सुनत हे लोगन मन कि काकरो मोबाइल के रिंगटोन में हे, कोई शॉर्ट रील में बजात हे, कोई अपन घर में ओला कोई धुन में शामिल कर ले हे। तो ऐसे कलाकार के बीच में आज हम बैठे हन और कांति कार्तिक अतेक सुग्घर सुग्घर गीत गाए हे, तो ओकरे बारे में आज चर्चा करबो। तो आप शिक्षक परिवार के लइका हैं, आपके जन्म इहें होइस हे बालोद में, डोंगरगांव में, बालोद में आपके शिक्षा दीक्षा होइस हे और माँ पिताजी दोनों शिक्षक परिवार से हैं और आप भी खुद शिक्षा विभाग में हो। तो कांति भैया, कैसे शिक्षक परिवार से आपके नाता है और फिर गीत संगीत के तरफ आपके रुझान होइस, कैसे आप आए वो तरफ, बताओ। जी सर, मैं बता देवंव कि माथल डबरी एक छोटे से गांव हवे, डोंगरगांव के ब्लॉक में हवे वहाँ। तो वहाँ मोर जन्म होए हे, काबर कि मम्मी की जो ड्यूटी रहिस हे, वहीं प्राथमिक स्कूल में रहिस हे, और पापा के जो ड्यूटी है, वो रंगकठेरा में रहिस हे। तो ड्यूटी के दौरान वहीं मोर जन्म होइस हे, और लगभग मैं 5 से 6 साल वही गांव में ही रहे हूँ। तो गांव के जो जनजीवन है, ओकर से पूर्ण रूपेण में जुड़े रहे हूँ। और जो रहिथे, कहिथे ना कि तरिया में नहाना, है ना, अउ बोइर टोरे ल जाना, लासा बिने ल जाना, अउ का कथे, जतना भी एक्टिविटीज़ कहना चाहिए, मतलब गांव में जो होथे, वो सबो जीवन ला मैं जिए हूँ। आज भी मोला याद आथे कि जैसे घुरवा रहय, घुरवा कहिथे ना, जो वेस्टेज अपन गांव में घुरवा रहिथे, हाँ। गोबर वगैरह ला होगे, धान वगैरह सब, पेरा वगैरह ला फेंकथन त घुरवा रहय वहाँ। अउ वहाँ घलो, मतलब, अभी तो बहुत से टेक्नोलॉजी आगे हे, कहना चाहिए, खेले के माध्यम आगे हे, मनोरंजन के माध्यम आगे हे। त मैं एकर माध्यम से ये बताना चाहत हूँ कि गांव म रहन त ओतिक सुविधा नहीं रहय, काबर कि 91 के मोर जन्म हवय। जी। अउ सौभाग्य के बात ये हवे मोर बर कि 26 जनवरी के दिन मैं हा जन्म ले रहे हूँ छत्तीसगढ़ के पावन भुइयां म। तो ओखर बाद जो बचपन मोर बीतिस हे 5 साल, वो मम्मी ह गाँव में रखिस। अउ ओखर झलक आज भी मोर काम म दिखथे। माटी के प्रति जो मोर मोह हे, ओखरे सेती अतिक ज्यादा हावय। अउ ओखर बाद मैं हर डोंगरगांव म सरस्वती स्कूल म लगभग 11वीं तक पढ़ाई करेंव, सरस्वती शिशु मंदिर म। ओखर बाद मैं हर कॉलेज पढ़े के नाम से अउ 12वीं ला मैं ह वेस्लियन हिंदी मीडियम ले राजनांदगांव म करे हंव। ओखर बाद दिग्विजय कॉलेज म मैं हर कॉलेज के शिक्षा दीक्षा ले हंव, फिर बीएड करे हंव। तो ये शिक्षा के उपक्रम चलत गिस हे, अउ संगे संग म फिर ओखर बाद जॉब लग गे मोर। तो वो जॉब जो है मोर बालोद जिला म लगिस, तो अब मोर कर्म क्षेत्र जो है वो बालोद जिला ह बन गे हे। सरकारी, मैं एज अ क्लर्क मैं काम करत हूँ शिक्षा विभाग म, अपन सेवा ला देवत हूँ। तो कांति भाई, आपके नाम में कार्तिक जुड़े हे, पिताजी के नाम ला आप जोड़े हो। जी। और माता जी मीनाक्षी यादव। जी। तो आपके दोनों माँ पिताजी शिक्षक हे। जी सर। तो ये डोंगरगांव से जो यात्रा शुरू होइस आपके, बालोद में आप जॉब में आ गए हो सरकारी। जी। लेकिन जो संगीत के यात्रा हे आपके, परिवार में मिलिस माहौल आप ला कि आप अलग से? परिवार में माहौल मिले हे सर, काबर कि मम्मी पापा दोनों झन हा जो 15 अगस्त हो गए, 26 जनवरी हो गए, ओमे जो कार्यक्रम होथे ना, तो ओमा ओमन हा परफॉर्मेंस देवय। और मतलब फेमस रहिसे अपन वो विकासखंड स्तर में कहो, जिला स्तर में कहो, जी। त वो माहौल मोला मिले हे। और ओखर सेती मैं हर जो बढ़िया बढ़िया सांस्कृतिक जो गीत होथे, काबर कि एक शिक्षक के रूप में अक्सर आप देखे हो कि जो कार्यक्रम होथे, ओमा हमन ह अपन कल्चर ला रिप्रेजेंट करथन। तेखर सेती वो एक माहौल भी मिलिस हे कि हमला अपन संस्कृति ऊपर गर्व होना चाहिए, हमन अपन संस्कृति ला जतना हो सके अच्छा स्तर में प्रस्तुत करना चाहिए। जी, जी। तेखर सेती जो सब गीत के मैं चयन करथंव, ओमा वो चीज़ आप ला झलक मिलथे। काबर कि एखर, जैसे कॉलेज में जब मैं रहेंव, तो एनएसएस में मैं हर आरडीसी परेड बर सेलेक्ट हो रहे हूँ एनएसएस के माध्यम ले, तो एक महीना मैं हा दिल्ली में रहेंव, जेमे मैं ट्रेनिंग लेंव, त राजपथ, जेला अभी के समय में कर्तव्य पथ कहिथन हमन हा, त वहाँ मैं हा 26 जनवरी के दिन, मोर जन्मदिन के दिन मैं हा वहाँ परेड करेंव, त ये ह मोर बर सौभाग्य के बात रहिस हे। बहुत अच्छा। तो वो चीज़ ह जुड़े हुए हे मोर ले कि जो भी मैं करंव, ओमे मोला, मोर जो भुइयां हे, मोर जो महतारी हे, छत्तीसगढ़ महतारी हे, ओखर मान बढ़े। तेखर सेती गीत के चयन ह उसनेच रथे। अदर एक्टिविटीज में आपके अतेक अच्छा प्रतिभा रहिस हे जी। कि महामहिम माननीय राष्ट्रपति जी से भी आपके भेंट होइस हे, जी सर। पुरस्कार मिले हे। हाँ वो का हे? सर, 2014 में मोला जो राष्ट्रीय स्तर में जो उत्कृष्ट स्वयंसेवक के सम्मान मिलथे, वो मोला मिलिस हे। ओखर बादे कहना चाहिए कि जो एक लोक गायक रूप में आप मोला देखत हो ना, तो एक विचारधारा जो है वहीं से बदलिस हे। कि मोला उस समय ये लगिस, आदरणीय सुभाष चंद्राकर सर जी के सानिध्य में मैं हर वो पुरस्कार ला, ओकर मार्गदर्शन में मोला ये पुरस्कार मिलिस। अउ आदरणीय देवांगन सर जी भी, ओकर भी आशीर्वाद मोला मिलिस। तब फिर जब वो पुरस्कार मोला मिलिस, तब मन में एक विचार आइस कि ये पुरस्कार केवल एक सम्मान नहीं है, यह एक जिम्मेदारी हवय। वाह। तो वो जिम्मेदारी ला अब मोला ये लगिस वो दौरान कि वो एक ऐसे दौर रहिस हे कॉलेज में मैं फेस करेंव ये चीज़ ला कि जब भी आप भी देखे हो वो पुराना समय में कि जैसे मैं छत्तीसगढ़ी कोनो गीत में मैं हर या फिर गाना में मोला परफॉर्मेंस देना है, तो लोगन ये समझे कि ये गाना हा छत्तीसगढ़ी में करत हे ना, मतलब ये हा एक गलत धारणा है कहि सकथों मैं ला कि गंवइया हरे, गाँव के हरे। पहले इसने सोचा हाँ, उसने सोचा है, उसने सोचा है। और बने हिंदी गाना जैसे रहा है, कोनो गीत रहा है या बाहर के कोनो गीत रहा है, तेखर बर एक धारणा ये रहा है कि हाँ, ये है बढ़िया क्लास लेवल के है, नहीं, कॉलेज लेवल के हरे, बढ़िया हिंदी में गाना देना है। तो वहाँ पे थोड़ा मन कचोटे घलो कि कैसे, मतलब समझ नहीं आया वहाँ पे कि ऐसे काबर लोगन के विचारधारा है। तो ये विचारधारा ला जब मैं हर राष्ट्रीय स्तर में देखा हूँ कि सही में जब भी हमला मौका मिलथे, तो हम अच्छा स्तर में ओला प्रस्तुत नहीं कर पावन, चाहे वो कॉन्फिडेंस की कमी का हो या जो भी का हो, एजुकेशन का हो। तब वहाँ से फिर सरलग मैं यहाँ ओपी देवांगन भाई जी, केदार यादव हमर दोस्त, तो तीनों झन हमन मिल के एक ठन एक विचार रखे हूँ कि चलो हमन छत्तीसगढ़ी में करथन, काबर की जरूरत छत्तीसगढ़ी ला। ये विचार कब आइस? ये हा 2014 में आइस हे। अच्छा, अच्छा। जी, त ओखर बाद हमन एक कुछ कुछ छोटे मोटे तो गाना हमन बनाते रहन, तब वहाँ से एक डाइवर्ट होन हमन हा एखर प्रति कि हमला छत्तीसगढ़ी में काम करना है और बहुत अच्छा स्तर में ऐसे काम करना है कि जब भी ओला कोनो बाहर के व्यक्ति सुनय, जब हमर देखना चाहे कि झांकना चाहे कि कोनो गीत ऐसे जेमे छत्तीसगढ़ के कल्चर झलके, तो बिल्कुल हमर गीत सर्च होना चाहिए। त वैसने काम करत करत अउ सरलग जम्मो राइटर मन के हमला साथ मिले हे, चाहे गुरुदेव। 2014 के आपके संगीत यात्रा शुरू होइस। जी सर। तो ये भोलेनाथ के जो भजन आप गाए हो, जी। ओला सुनाहू जरा हमला। अउ वो कब वो गाना के प्रेरणा मिलिस, कैसे होइस? हाँ, बिल्कुल, मैं वो गीत ला सुनात हूँ। ये जो गीत रहिस हे, वो हा आप देखे हो कि ऐसे विपत काल आए हे, कोविड के, है ना, कोरोना के जो समय आइस हे, तो 3 साल बहुत खराब रहिस। ऐसे समय रहिस हे, सबला सीखे ला भी मिलिस हे और बहुत कष्ट भी होए सबला, है ना। काबर कि जम्मो के परिवार से कोनो न कोनो सगे संबंधी बिदा ले हे धरती ले, तो वो बहुत दुखद घटना रहिस हे, दुखद समय भी रहिस हे। तो ओमे हमला सीखे ला भी मिलिस हे और बहुत कष्ट भी होए हे। तो ओ दौरान मोर मन में एक भावना आइस हे कि वास्तव में ऐसे लगत हे कि समझ तो कुछ नहीं आत रहिस हे, काबर कि पहली बार ये कहना चाहिए, ये जो 100 साल के हम जतना अभी तक जीवन देखे, आपदा जो आए रहिस हे, आपदा आए रहिस हे, तेमे ऐसे लगिस हे कि बड़ा विपद समय हे, अउ ऐसे लगत रहा है कि जेला बचना है या जेला भगवान ला बचाना है, भगवान भोलेनाथ ला जेला बचाना है, ते बच जात हे, कठिन से कठिन समय से निकल जात हे। बिल्कुल। अउ जेला नहीं जाना है सोचबे, तो हफ्ता भर में घलो ओहा मतलब मौत के मुंह में समा जात हे। बिल्कुल। तो बहुत मन कचोटे घलो, तो वहां से एक ये लाइन आइस हे कि डोरी सांस के। ये रचना ला आप खुद बनाए हो? जी सर। लिखे भी आप हो गीत ला? हाँ सर, मैं ही लिखे हूँ। तो डोरी सांस के बंधे बम भोला ले, मतलब जो सांस के डोर हे, काल के देवता है शंकर जी। काल के देवता है शंकर जी। तो जो सांस के डोर हे, वो हा वास्तव में ऐसे लगत हे कि शिव जी ले ही बंधे हुए हे। और ओखर चाह से ही हमन यहाँ जियत हन। बिल्कुल, बिल्कुल। जितना भी बच गेन, तेमन जियत हन हमन। हाँ, हाँ। तो डोरी सांस के बंधे बम भोला ले, जीव शिव हे, शिव जीव हे। काबर कि ऐसे होइस कि ऐसे जैसे कि आप हो, आप मोर कोई सहायता कर दे वो दौरान, मतलब खोजे में सहायता घलो नहीं मिलत रहिस। ऐसे रहे कि पैसा में चल भाई कहन, तो भी गाड़ी के व्यवस्था नहीं होए, एम्बुलेंस के व्यवस्था नहीं होए, कोनो सहायता नहीं करे। नहीं निकलत रहिस हे। हाँ, काठी घलो नहीं निकलत रहिस हे। तो ओ दौरान लगे कि जे भी सहायता कर देत रहिस हे, ते ओहा शिव ले बढ़ के, मतलब बिल्कुल शिव जी ही साक्षात ओ रूप में आगे ऐसे लगे। तो वहां से आगे लाइन बनिस कि जीव शिव हे, शिव जीव हे। बहुत अच्छा। और पच रतन के चोला हे, जाना तोला मोला हे। क्या बात है। तो ये गीत ला आप ला सुनाता हूँ। बिल्कुल, स्वागत है आप। बिन तोरे इच्छा सरी जगत मा नइ हालय डारा पाना। मंद मंद पुरवाही डोले, जीव जती पाए दाना। कन कन मा नस नस मा भोला, तोर परछो समाए हे। तोर किरपा ले धरा धाम मा जीव आए अउ जाए हे। आदि अंत के नइ हे चिन्हारी, सगरो भगत बर तोर दुआरी। शिव के लगन के ये डोला ए, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव हे, शिव जीव हे, शिव जीव हे, जीव शिव हे। पच रतन के चोला ए, जाना तोला मोला हे। धन्यवाद। वाह, बहुत सुंदर। तो ये सब गाना के जो कंपोजिशन है, एकर रचना है, आपे करे हो। तो ओपी देवांगन जी से आपके संगवारी है, ओकर संग मिल के चैनल में एला शुरू करे डालना, कैसे करे वाला? हाँ। Recording album. ऐसे तो हमर बहुत सारे एल्बम आ चुके रहिसे, पहले भी आए तो ये एल्बम ला सोशल मीडिया के थ्रू के अलग से हो? नहीं, सोशल मीडिया के थ्रू ही यूट्यूब में हमन ह ये गीत ला अपलोड करेन और एकर तो 20 लाख से ज्यादा व्यू आ चुके हैं, ऐसे लगता है, कांति। बस भोलेनाथ जी के कृपा हरे अउ जम्मो श्रोतागण के आशीर्वाद हरे कि हमला मिलत हे, अउ उही प्रेरणा हमला आगे काम करे के, कहना चाहिए कि प्रेरित करथे, ओहा हमला आगे बढ़े बर अउ प्रयास करे बर प्रेरित करत रथे। तो ये जैसे एकर पहले भी बहुत सारा गाना बनाए हो आप। बहुत से गीत अउ भी हे। कौन कौन से गीत है, जैसे खाली मुखड़ा बता दो। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। एखर अलावा हमर नवरात्रि मा और जतना भी पर्व छत्तीसगढ़ी आथे, मैं आप ला पहले भी वही बताए रहे हूँ ना कि हमन ऐसे प्रयास करत हन कि हमर जतना पर्व तिहार हे, जतना भी हमर जो कल्चरल जो लगथे कि हमला प्रेजेंट होना चाहिए, ओखर, एमे एग्जाम्पल के रूप में मैं ये भी बता सकता हूँ, जैसे कि हल्बी के हमर गीत हे, एक गीत हे, बस्तर मोचो करके, वो गीत ला भी लाए के पीछे हमर यही प्रयास रहिस हे कि हमर जो बस्तर हे, हमर छत्तीसगढ़ के जो स्वर्ग हवय, जेला खास करके आप देखे हो कि जब राष्ट्रपति भवन में कोनो कार्यक्रम होथे, अंतर्राष्ट्रीय स्तर में कोनो कार्यक्रम होथे, त हमर आदिवासी भाई बहिनी मन ह वहाँ प्रेजेंट करथे। पर कहना चाहिए कि वो पहचान बस्तर ला, मोला ऐसे लगथे कि दूसर क्षेत्र में ज्यादा मिले हे, जो एक निगेटिविटी रहिस हे, वो चर्चा नहीं करौं मैं हा, बाकी ओखर कारण ज्यादा ओला जाने जात रहिस हे। तो ओखर अलावा भी हमर बस्तर म का हे, तब वो गीत ला मैं ओपी पांडे जी भाई हे, हमर मित्र हे, शिक्षक साथी हवे, तो ओला चर्चा करे हूँ, भाई ओपी देवांगन जी ले चर्चा करे हूँ, तब ओखर बाद वो गीत के भी निर्माण होइस, तो ओला भी आप ला सुनाहूँ मैं ह। स्वागत है, बिल्कुल। गुलाय बाटे जतर खतर डोंगरी गुड़ा घाटी, गुलाय बाटे जतर खतर डोंगरी गुड़ा घाटी, खल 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 बोहती जाए आया इंद्रावती, काय सुंदर बोहती जाए आया इंद्रावती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये गीत ला बहुत ज्यादा पसंद करे जाथे कांति वहाँ। भाई, आपके में खास बात देखे हूँ। जी सर। आप बस्तर के भी गीत ला खूब सुंदर बनाए हो, पंथी ला भी आप प्रयोग करे हो, पंथी में भी। तो जी सर। ये जो अलग-अलग वैरायटी के जो गीत के, छत्तीसगढ़ के हमर संस्कृति, ओकर प्राण है, ओकर आत्मा है, जी सर। पंथी, बस्तर, है नी, कर्मा। जी। त ये प्रयोग ला कैसे सीखे हो आप? कैसे कोनो विधिवत शिक्षा ले हो कि एला कैसे, मतलब प्रस्तुत करे हो एला? ऐसे तो कहना चाहिए कि जैसे कि कोनो भी लोकगीत होथे या लोक कलाकार होथे, वह लोक ले ही सीखथे। तो एकदम पर्टिकुलर तो मैं नहीं बता सकों कि कोनो गुरु के माध्यम ले सीखे हों। बाकी मंच मंच म जो जतना मोर गुरु मिलिस, जेकर ले देख हम, या हमर पुरोधा जो मन हवे, पुराना कलाकार, हमर जो सीनियर कलाकार हे, वो जम्मो के गीत ला हमन में भी है, ओपी भाई भी है, ऐसे कि हमन ह कि ओकर से जुड़े रहेन एल्बम के माध्यम से कहन या जो भी कहन, तो मोला भी कभू पता भी नहीं चलिस कि वो चीज ला मैं कब सीखत गेंव, सीखत गेंव। और घर में भी वो चर्चा करंव कि ये गीत कैसे गाथे मम्मी, तो काबर के संस्कृति से जुड़े हुए ओमन शिक्षक हवे, त ओमन ह बिल्कुल मोला एमे सिखाए घलो। मामा जी हमर हृदयेश यादव जी डोंगरगढ़ के हे, तो ओकर से भी ताल के जो समझ रहय, मतलब कब खेलत कूदत एक लोक गायक बन गेंव, मोला खुदे नहीं पता। बाकी ईश्वर की कृपा है। दर्शक मन के बड़ा, मतलब, डिमांड थे आपके लिए कि आप मंच में प्रोग्राम दो, लाइव कंसर्ट दो। जी सर, हाँ। लेकिन अभी फिलहाल आप नहीं देवत हो। जी। और ऑनलाइन सब आपके चलत हे। जी। तो एकर का कारण है? हाँ जी, बिल्कुल, मैं आपके मंच के माध्यम ले जम्मो हमर श्रोतागण मन ले मैं क्षमा भी चाहत हूँ, काबर कि ऐसे है कि एक तो पारिवारिक जिम्मेदारियाँ भी है। मोर अभी नोनी जैसे अभी लगभग 18-20 महीना का ही होए हे। ओकर अलावा मिसेज जो है हमर, जो मैडम जी है हमर यहाँ, वो भी शिक्षा विभाग में है, अधिकारी के पोस्ट में हवे। तो एक मोला अपन गृहस्थी में भी सामंजस्य बिठा के चलना है, और जो हमर क्षेत्र हवे, जो साधना के क्षेत्र है संगीत के, ओमा भी सामंजस्य बिठाना है। एकर अलावा लेखन के काम रहिथे, गीत के सिलेक्शन रहिथे, काबर कि हमर दर्शक श्रोतागण मन जानथे कि सरलग हमन गीत लाथन। ऐसे नहीं है कि कोनो एकदम सुक्खा अकाल पर गे, ऐसे नहीं रहय, लगातार हमर गीत आथे। त कई बार का है, ओमन भावनावश जरूर वो डिमांड करथे कि भैया आप ला बलाथन, लेकिन आप आबे नहीं करव। तो वही एक रीजन है कि इतना कम समय बचथे, काबर कि 5 दिन के, आप जानत हो, 5 दिवसीय जो कार्यशैली है सरकारी जो है, तो मैं अब काबर कि मैं शिक्षक दंपत्ति के पुत्र हवं, त शुरू से मोला एक हिदायत भी रिहिसे कि आप काम तो जरूर करो, ठीक है, कलाकारी एक, मतलब, एक अलग टाइप के यह टॉक्सिक कह सकते हो, एक अलग टाइप के एक नशा है, मतलब जो कला के जो नशा है, तो एकदम में बोहाना नहीं है भाई करके। ठीक है, काम करो, अच्छा है, अगर आप संस्कृति पर काम करो तो बहुत अच्छा चीज है, करना चाहिए, लेकिन एकदम उही डहार अपन मति ला मत लेके जाना। तो मैं ह ओकरे सेती एला संतुलित रूप से करना चाहत हूँ। और काबर कि समय घलो लगथे नवा नवा, जैसे आप बतात रहे हो कि हल्बी में जैसे हमन काम करथन, तो शोध, एक तरह से शोध भी चलथे मोर, और लेखन भी चलथे। तो ऐसे लगथे कि शोध करे में दिक्कत नहीं है, चलो ठीक है, वो छुट्टी के दिन भी हो जाही। फिर मोला ऐसे लगथे कि फिर मैं धीरे धीरे मोर जो गीत के जो क्रम है, लगातार जो मैं गीत लेके आत हूँ, और काबर की जरूरत अभी ज्यादा है, जितना हो सके बढ़िया गीत बनाए के, और भविष्य में जब वो समय, मतलब कहना चाहिए कि कंफर्टेबल जब जोन रही, तो बिल्कुल मैं करहूँ जरूर। काबर कि मंच में कलाकार ला देखे के अतेक लोगन मन के इच्छा रथे। जी, जी। तो आपके प्रति सबके भाव है, तो दर्शक मन हमरो मन से डिमांड कर रहिस हे कि भाई कांति भाई जी सवाल जरूर करहू, जी, जी। मंच में काबर नहीं आवे। हाँ, हाँ। बहुत अच्छा कारण बताए हो। आज सबसे बड़ी बात यह है कांति भैया कि आर्थिक सुरक्षा जरूरी है। आर्थिक सुरक्षा भी जरूरी है। अभी कला और संस्कृति में अतेक पैसा भी नहीं होवत हे कि आदमी पूर्ण रूप से निर्भर हो सके। पर ऐसे बहुत से कलाकार जोखिम लेके अपन जिंदगी लगाए हे और कला ला उठावत हे। और आपके जो प्रयोग है, इतना अच्छा अच्छा मतलब होवत है जनता के बीच में। जी सर। तो ये जो अलग अलग भाषा बोली है हमर यहाँ, जैसे छत्तीसगढ़िया छे, फिर बस्तर के अलग है, जशपुर के अलग है, मध्य भारत के अलग है। तो पंथी गीत में भी आपके बहुत अच्छा गाना आए हे, 8-10 गाना आप गाए हो। जी सर। और ऐसे मोला जानकारी मिलिस कि आप 150 से ज़्यादा गीत के रचना करे हो और गाए हो। आप खुद अपन गीत ला बनाथो कि दूसरा लेखक से भी लेथो? नहीं, रचना तो खैर एकदम उतना ज़्यादा नहीं है। रचना मैं बीच-बीच में करता हूँ, काबर कि मूलतः तो वैसे मैं गायक हवं और बीच-बीच में मैं लिखता हूँ, काबर कि लेखन के भी मोला रुचि हो ओमे। त कृपा ले भगवान भोलेनाथ के कृपा ले लिखा जाथे, कहि सकथों मैं ह। हाँ। मैं अपन आप ला एकदम राइटर के रूप में नहीं कहि सकौं। एकर अलावा हमर आदरणीय गुरुदेव मौनी लाला जी के रचना हम गाथन, मिनेश साहू जी हैं, एकर अलावा केशव सेन जी हे, ईश्वर साहू बंधी जी हे। यहाँ पे बंधी जी के चर्चा एक विशेष रूप में वो करना चाहता हूँ कि ईश्वर साहू जी बंधी जो बड़े भैया हैं हमर, वो हर आप देखे हो कि जो तैल चित्र है माता, छत्तीसगढ़ महतारी के, ओला उही ह क्रिएट करे हवे। अच्छा। हाँ, त ऐसे ऐसे मतलब कहना चाहिए कि प्रबुद्ध गीतकार मन के हमला कहना चाहिए कि आशीर्वाद मिलथे। और ऐसे भी बता देवं कि कमर्शियली हमर मन के कोई डील नहीं रहे। सब झन ह, जैसे कहिथे ना कि कई झन मार्केट के एक अलग डिमांड रहिथे गीत मन के, लेकिन एक साहित्यकार हमेशा चाहथे कि वो अपन माटी बर भी कुछ करे। तो वो जम्मो गीत मन ला बनाए के हमला सौभाग्य मिलथे, कहि सकथन हमन ह, काबर कि ओमन ह पहल करथे अउ बहुत से नवा नवा राइटर मन घलो पहल करथे। त वो गीत मन ला हमन जब हमर कन आथे, त ओला बिल्कुल हमन 100% देथन हमर गीत ला। एक अउ मोर सवाल रहिस हे, गाँव घुरवा जी। और बारी के अपन आप जी। खेलने वाला लइका हो जी। और गाँव के जो जीवन ला, जनजीवन ला एकदम पास से देखे हो, जी। तो पुराना जो गीत चलत रहिस हे, जतका छत्तीसगढ़ी जी, जी। गायक मन गाए हे और एकदम ठेठ देहाती जी। बिहाव गीत हे, हाँ। भड़ौनी हे, हाँ। परघनी गीत हे, तो ये सब चीज के जो सुर ताल हे, जी। ओकर जो मूल स्वरूप हे, जी। ओकर से अलग हट के अउ कुछ प्रयोग करथो कि वैसने लेथो आप ओला? हाँ, शुरुआत हमर भी कहीं ना कहीं एक कवर सॉन्ग से हो रहिस हे वो, बाकी काबर के ऐसे रहिथे ना कि जब नवा गायक रहू त कोई ना कोई ऐसे गीत ला उठाए लगथे कि हाँ, जेला थोड़ा से सुने, मोला सुन, कम से कम ओकर बहाना मोला सुन डरे। तो ऐसने हमर साथ भी होइस हे। आदरणीय दुकालू यादव जी के एक गीत रहिस हे, बहुत फेमस फेमस गीत रहे ओमन ह। और काबर कि एज अ गुरु हम देखथन, जस के विधा में जस सम्राट कहे जाथे आदरणीय दुकालू यादव जी। तो एक तो ये भी है कि लगाव भी रहिस हे, अध्यात्म से भी लगाव है और अपन धार्मिक जो गीत मन है, जस वगैरह है, ओकर से भी लगाव रहिस हे। तो सबले पहले हमन ह वो गीत मोर वायरल हो रहिस हे, माटी माटी मा गणना करके एक गीत है, ओला आपने सुनाओ, बोलो। सुनाहूँ तब पता चल जाही। माटी माटी मा गढ़ना करके नौ दुर्गा ला बनाए ओ। आनी बानी के रंग रोगन मा अंग ला तोर सजाए ओ। लुगरा पहिराए ओ, पहुना बरोबर दाई, हे दुर्गा हे महामाई, नौ दिन बर आए ओ। तो ये अभी गीत मन हा ट्रेंड पड़ी, काबर कि हमर कोशिश शुरू में असल में ये रहिस हे कि जो युवा साथी मन रहिस हे, हमर यंगस्टर मन हा, वो मन हा छत्तीसगढ़ी गीत से जुड़त नहीं रहिस हे। जी। तो हमन कहीं ऐसे लगथे कि अउ भी करे होही, लेकिन एकॉस्टिक के रूप में हमन पहला प्रयोग करें अपन कोक क्रिएशन के माध्यम ले। ओपी भाई जी के ओमे भी संगीत रहिस हे, तो ओहा अच्छा ट्रेंड कर गे। अउ जब शुरू में अपलोड करे रहें ना, तो वो गीत में शायद उतना नहीं जानत रहिस हे, लेकिन 2 साल बाद वो बतायो ना कि जगह जगह सुने ल मिले कि अच्छा ये गीत है, तब एकदम बढ़िया लगिस कि अच्छा मोला भी सुनत हे लोगन ह। तो फिर वहाँ से वो क्रम चालू होइस हे। एक ठन अउ गीत रहिस हे कवर सॉन्ग मा, जेला भी बहुत पसंद करे गे हे, कब होही तोर दर्शन मैया करके गीत रहिस हे। यहू मरना तो हावे सबला एक दिन, कोन ला हावे रहना, इही माटी के ओढ़ना ए दाई, इही माटी के बिछौना। जियत मरत ले मोर महतारी, जियत मरत ले मोर महतारी, तोरेच बर हे तन मन। कब होही तोर दर्शन मैया, वाह। कब होही तोर दर्शन। एक गीत के किस्सा भी मोला ध्यान है कि गुरुजी आदरणीय दुकालू यादव जी के भी फोन आ रहिस हे, बहुत आशीर्वाद दे रहिस हे। और ओखर बाद जब गुरुजी मन जुड़त गिस हे, जम्मो राइटर मन जुड़त गिस हे, तो फिर हमला एक पहल अउ भी करेन। तो एक जाने दर लग गए, थोड़ा बहुत अननोन रहेन, तेखर ले थोड़ा बहुत तो नोन हो गए ना हमन ऐसे करके। तब वहाँ से फिर हमन हा जो मौलिक रचना है, तो मौलिक रचना की तरफ लौटेन और एक बमलेश्वरी महतारी के ऊपर हमन एक एल्बम लेके आ रहे हैं, तो वहाँ से फिर मौलिक गीत के शुरुआत होइस। वाह। जी। कांति भाई, जैसे आपके ज़्यादातर भजन है, जी। मतलब, और आपके सबसे प्रिय आराध्य देवता कौन है? आराध्य देवता ऐसे महादेव? महादेव। अच्छा, अच्छा। जम्मो जानत हे कि महादेव मोर आराध्य देव हे। बाकी ऐसे है कि अब काबर कि यादव कुल में मैं जन्म ले हूँ, तो भगवान श्री कृष्ण एक दूसरा के असल में पूरक हवे। हाँ। तो एक गीत, हमर सुग्घर गीत अभी आने वाला है, जेमा वही भावना बात रखे गए कि कोनो काकरो ले छोटे नहीं है, ना बड़े नहीं है, दोनों एक के ही रूप हरे। और काबर कि नवरात्रि में भी हमर गीत मन ला बहुत पसंद करे जाथे, तो माता रानी के गीत तो हमन लेके ही आथन। और छत्तीसगढ़ में अगर कहन, छत्तीसगढ़ जो राज्य हवे, वह मातृत्व प्रधान है, कहना चाहिए कि मैं देखथों कि यहाँ सबले ज़्यादा ऐसे लगथे कि माता के जो मंदिर मन हे अउ लोगन के जो भावना हे, काबर कि जब मैं सरलग 10 साल होल जात हे मोला गीत मन में जब हम काम करथन, तो वहाँ ऐसे लगथे कि महतारी मन के जो आशीर्वाद हमला मिलथे हमर गीत मन म, तिही ह हमला प्रेरित करथे कि बेटा अउ अच्छा काम करो, हमर महतारी के मान ला बढ़ावा। जी। तो भजन के अलावा जी। रोमांटिक गीत भी गाए हो का? जी लिखे सर, हो? बिल्कुल, बिल्कुल। काबर कि लोकगीत ला हमला आगे बढ़ाना है, तेखर सेती, हाँ, एक चीज मैं जरूर कहना चाहता हूँ कि मोर कोशिश ये है कि मैं केवल कोनो एके विधा में जाने जाए, ऐसन टाइप के सिंगर के रूप में नहीं जाना जाना चाहता हूँ कि काबर कि छत्तीसगढ़ जो है, एमे अतना रंग है, अतना कहना चाहिए कि सुंदरता है, अलग-अलग विधा है कि मोला ऐसे लगथे कि एक जन्म तो काफी नहीं है। वाह। तेखर सेती मैं ह कई बार, खास करके यंगस्टर मन कहिथे कि भैया, लव सॉन्ग भी आप लेके आवव ना, काबर कि वॉइस तो बढ़िया है आपके, त लगातार काबर नहीं लावव? तो अक्ति के भी बिहाव गीत आप गाए हो? हाँ, हाँ, अक्ति के भी गाहन। और त कई बार हमन का करथन कि काबर कि लोगन भावनात्मक हे और धर्म के प्रति आस्थावान हवे। तेखर सेती जैसे कि वो लोक धुन जो होथे, छत्तीसगढ़ी के लोक धुन हे, बिहाव के धुन हे, त एक जैसे गीत आ रहिस हमर मन के शिव जी के शिव विवाह के। त काबर कि हमर कल्चर म राम सीता के विवाह के हे अउ शिव जी के, इही मन, इकरे मन गौरा गौरी तो जी। वही पे आधारित हाँ, है। ओकरे पे आधारित हे। त एक जैसे गीत ला रहे हैं हमन कि मन माते हावे सबके हिम अउ कैलासे माँ, मन माते हावे सबके हिम अउ कैलासे माँ, मड़वा मा मन हरियाय, मड़वा मा मन हरियाय, के परबतिया संग अवघड़िया के होवथे बिहाव, वाह। के परबतिया संग अवघड़िया के होवथे बिहाव। त एला बनाए के पीछे रीजन ये रहिस कि देखो भाई, हमर छत्तीसगढ़ी के बिहाव गीत में कतिक सुंदरता है, अउ ओमा अगर जब शिव अउ पार्वती जी के, पार्वती माता के जब विवाह के बात चलथे, तो सबले कहना चाहिए कि विस्मय कर देने वाला, आश्चर्यचकित कर देने वाला विवाह हरे। त ओखर सेती वो गीत ला आदरणीय गुरुदेव मौनी लाला जी ले हमन अनुरोध करके लिखा, वैसे करके, तब वो लोक धुन में वो गीत ला हमन लेके आयन। और वास्तव में जब कोनो गीत हा लोक धुन में आथे, तो अलगे एक ओखर फीलिंग्स रहना चाहिए, कहिथे कि काबर कि फोक जब सुनथे लोगन हा, तो काबर कि फोक ऐसे है, लोक संगीत ऐसे है कि वो भले हमला पता नहीं चले, फिर वो हा पीढ़ी दर पीढ़ी हमर अंतस मा व्याप्त रहिथे। बिल्कुल। और वही कारण है कि वो हा जो हृदय के अंदर से जो उद्गार निकलथे, तो वो लोकगीत हो जाथे। वाह। जी और सर। देखो, परबतिया के हो आप, जी। तो पर्वतराज के बेटी है पार्वती। जी। और शैल कुमारी, तो यहाँ भी पहाड़ों में देवी व्याप्त है, जी। चंद्रहासिनी हो जाए, जी। डोंगरगढ़ हो, तो माता रानी के अतेक प्रभाव है छत्तीसगढ़ में, और बड़े सुघर सुघर गीत, आपके जस गीत भी चले हैं। अच्छा, ये जो संगीत यात्रा आपके चलत है, जी। तो एमा अभी फिल्म के और कुछ ऐसे ऑफर है इसका, फिल्म के करे हो जी। कुछ काम आप? फिल्म के एक प्रोजेक्ट अभी मैं कुछ कुछ में बात भी चलत है, वो एक अभी प्रोजेक्ट मैं कर रहे हूँ, मैं भी एक कायाखंड गीत गाए के मोला अवसर मिले रहिस हे। गीत के चयन में भी मोला ऐसे लगथे कि थोड़ा से मैं है ना आध्यात्मिक हवंव, मतलब मोला ऐसे लगथे कि जीवन के क्षण भंगुरता जो हवे, ओखर एहसास मोला लगातार होत रहिथे। काबर कि आए दिन अइसन घटना देखथन कि बस अभी है, ओखर बाद नहीं है। तो वो चीज मोला थोड़ा सा ज्यादा आकर्षित, बचपन से ही ओमे मोला वो है कि कायाखंडी तो बिल्कुल, बिल्कुल, कायाखंड गीत मन तो ओकरे से संबंधित ही रहिथे। तो ओखर कारण ना मोर झुकाव थोड़ा से ओ तरफ ज्यादा जाथे। ऐसे नहीं है कि लव सॉन्ग अगर नहीं गाहन, होली में भी हमर, हाँ, एम ऐसे कह सकथन कि लव सॉन्ग तो हमर आथे, बाकी वहू ह घलो हमर कल्चर ले जुड़े आथे। राधा कृष्ण के प्रेम के ऊपर आथे, अउ होली फागुन के रंग के साथ आथे। जैसे एक चंद पंक्ति मैं सुना देता हूँ, जेला बहुत खासकर यंगस्टर मन पसंद करथे बहुत ज़्यादा। का काजर के डबिया मा चंदा हा लुकाए हे, कब आही मोर पुन्नी समझ नइ आए हे। मोर चंदा दिखे आज चुंदी बगराए हे, होठ के लाली गुलाब ला लजाए हे। झन तैं भुलाबे मया वाली तोर मन ला मिलाए बर। मया रंग धरे हँव मयारू, मया रंग ला लगाए बर। छत्तीसगढ़िया जब मया करथे तो अइसन गीत निकल के आथे। वाह, बहुत बढ़िया। धन्यवाद सर। और ये जो फिल्म में भी जैसे आप कहा तो कि भजन वाला मोर भाव है आपके, तो मंच के प्रोग्राम ऐसे दे के मौका लगिस का एक बार? एकदम नइ देंव, ऐसे नइ कह सकों। बाकी सम्मानीय जो मंच होथे, जैसे कोनो महोत्सव होथे, जब ओमा सम्मान के, जैसे लोक मड़ई मा मैं हा दो बार मैं परफॉर्मेंस दे हूँ। हमर जो क्षेत्र के विधायक जी हैं, आदरणीय दलेश्वर साहू जी, ओकर माध्यम से लोक मड़ई के आयोजन करे जाए और काबर कि हमर क्षेत्र मा होथे ओहा, तेखर सेती मैं ओमे भी परफॉर्मेंस दे हूँ और अउ जहाँ-जहाँ भी मौका मिले, तेखर सेती कई बार कंफ्यूजन घलो होथे कि भैया हा नइच करों कथे अउ मंच मा दिखथे। अउ एक बार जैसे मोला याद आथे कि हमन ला महाराष्ट्र जाए के मौका मिलिस, नागपुर। त भाई मन हा हमन ला मया मा ऐसे छेकिस, रस्ताच मा छेकिस हमन ला, काबर कि मन आएच रहिस कि भई गे मन आज के लेगना हे ऐसे कहिके। त ओकर मया के आगे हमन, काबर कि ऐसे लगथे ना कि चलो ठीक है, हमर भाई, बाकी भाई मन ले त हम मिल डालबो। फिर काबर कि मन परदेस मा जाके, दूसर जगह मा जाके अपन रच बस गे हे अउ हमर छत्तीसगढ़ के कल्चर ला निभात घलो हे। त ऐसे लगिस कि बिल्कुल एक बार वहाँ जाना चाहिए, तो मैं गे रहेंव वहाँ नागपुर मा। और लगातार हालांकि डिमांड रहिथे, पर वही बताएंव ना कि ड्यूटी के थोड़ा सा समस्या रहिथे, प्लस अभी गुड़िया छोटे हे, तो मैं चाहत हूँ कि समय मोर बिटिया रानी ला देवंव, ऐसे कहिके मैं थोड़ा से दोनों ला सामंजस्य करके चलत हूँ। और कोनो बहुत सुंदर रोमांचक घटना या कोई यादगार लम्हा आपके बताना चाहो? जी, जरूर, जरूर। जैसे कि मोला ध्यान आथे कि राष्ट्रपति भवन मा जब हमन ला पुरस्कार मिलना रहिस हे, तो पहले तो यही समझ नहीं, हाँ, ओमे भी एक एनएसएस के बारे में थोड़ा सा क्लियर कर देना चाहत हूँ, काबर कि एनएसएस, जब मैं कॉलेज में रहेंव तो बिल्कुल एनएसएस के ऐसे छवि दूसरा मन सोचा है, मतलब ओमन सोचा है, ऐसा है नहीं, लेकिन अक्सर लोगन ला ये लगे कि खास करके कॉलेज वाले मन ला लगे कि एनएसएस में जे जाथे ना, राष्ट्रीय सेवा योजना में, ओमन ला गाँव में लेगथे, अउ वही नाली वाली साफ करवाथे, ऐसने सब कूड़ा करकट जो भी है, ओला साफ करवाथे। तो एक धारणा रहिसे, पर काबर कि एक सहज भाव से मैं वो संस्था ले जुड़े हूँ, और जब मैं वो राष्ट्रपति भवन में पुरस्कार ले बर गेंव, तो वो मोर बर एक भावुक क्षण भी रहिसे कि काबर कि हम कभू परफेक्ट तो नहीं रहन, पर काबर कि शासन ला लगिसे, वो हमर राष्ट्रीय सेवा योजना ला लगिसे कि नहीं, एला मिलना चाहिए, तो उस दौरान जब सम्मान मिलिस, तेखरे सेती वहाँ से मन बदलिसे कि नहीं, अब मोला जो करना है, मैं अपन छत्तीसगढ़ माटी बर करहूँ। और ऐसे तो मैं हिंदी सॉन्ग गा सकत हूँ, पहले भी कॉलेज में भी गात रहेन हमन हा, तो और स्कूल लेवल में भी गाए हन गाना मन ला। और कि छत्तीसगढ़ के पहले तो एक हिंदी भाषी ही रहेन, एमपी जब छत्तीसगढ़ दोनों मिक्स कल्चर रहिसे, तो हिंदी के तो खैर कॉमनली सब गाथे ही, तो वहाँ पे मोला लगिस कि नहीं, मोला हमर छत्तीसगढ़ माटी बर करना है, ताकि गर्व से वो गीत ला बाहर में जब जाके सुनाए, त कहे, "अइसन गीत घलो बनथे भाई, अउ एला सुनाओ।" जी। हर गायक कलाकार के कोई ना कोई प्रिय गायक रथे, आदर्श गायक रहिथे। जी सर। आपके गायक कौन है? मोर आदर्श गायक, अगर हिंदी में कहूँ, तो मोर आदर्श गायक किशोर दा है। अच्छा। आदरणीय किशोर दा जी है, काबर कि वर्सेटाइल सिंगर है, हर टाइप के गीत गाए है, सैड से लेके एकदम मस्ती, मस्त मौला वाले घलो गीत गाए है, और लगभग लगभग सबो जॉनर टाइप के गीत मन ला गाए हुआ। और ओकर गीत मन में कई ठन ऐसे गीत है, जेमे जीवन के बारे में घलो सीख है ना कि, तो वो सब भी समझे ल मिलिस ओकर, खास करके वो जो जिंदगी ला वो मजा के साथ जिए है ना, तो वो मोला ज्यादा आकर्षित, ओकर व्यक्तित्व ज्यादा आकर्षित करथे। गायकी तो है ही, फिर व्यक्तित्व ज्यादा आकर्षित करथे कि जीवन के हर पल ला आप जियो। और बिल्कुल, ओकर बाद अगर कहूँ मैं छत्तीसगढ़ी में कहूँ, हाँ, एकर अलावा भी जैसे सोनू निगम जी भी है, ओकर भी मोला गीत बहुत अच्छा लगथे और बहुत, कई, मैं एक गीत है, वोला मैं जब अग्निपथ मूवी आ रहिसे, रीमेक जब अग्निपथ के रहिसे, ते वो गीत ला घलो मैं कॉलेज में गाए रहूँ, बीएड में, तो एक थोड़ा सा सुना देता हूँ गीत ला। बिल्कुल। अभी मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी, जगी धड़कन नई, जाना जिंदा हूँ मैं तो अभी। एक ऐसी लगन इस लम्हे में है, ये लम्हा कहाँ था मेरा, अब है सामने, इसे छू लूँ ज़रा, मर जाऊँ या जी लूँ ज़रा। Thank you. क्या बात है। Thanks. बहुत अच्छा रेंज है आपके आवाज़ के, और जो आपके प्रस्तुतियों में लगथे कि आपके बहुत अभ्यास है ये सब प्रस्तुति के पीछे। Thank you sir. और संघर्ष है, आपके मेहनत है। तो ये जो कांति भाई, जैसे दर्शक मन के जो डिमांड है, वो तो खैर अब पूरा भी नहीं कर पात हो, कुछ असमर्थता है। जी सर। तो ऐसे कोई दर्शक मन के कोई प्यार ऐसे मिले यादगार, और वो का है, आप एक युवा कलाकार हो, तो बहुत से दौर ऐसे होथे जी। कि बहुत झन रस्ता मिलथे, टकराथे, ऐसे कोई अनुभव है का, ते बताना चाहो? हाँ, एक बार मोला ध्यान है, नवरात्रि के समय रहिसे, अउ मैं हर अब का है, काबर कि राजनांदगांव में तो अब मोर खुद के शहर है, त ऐसे है कि वहाँ मैं अपना लोअर मा, चड्डा मा घलो घूमत सांझ वान, काबर कि लोकल वहीं रहना है, तो ऐसे एकदम दायरा नहीं रहे कि एकदम मैं हमेशा कलाकार बन के ही वो दिखाऊं, ऐसे टाइप के। तो एक बार मैं ह गुजरत रहेंव और मोला कहीं जाना एकदम अर्जेंट रहिसे, कहीं जाना जरूरी रहिसे। तो बस मैं ह गुजरतेच रहेंव। अब काबर कि जब जंवारा निकलथे, त होथे ये चीज़ कि थोड़ा रुकना रहिथे किनारा में, आप, है ना, साइड में आप रुकथो, काबर कि गुजरन देथन अपन माता के जो जंवारा है ओला। तो मैं कन साइड में खड़े रह गेंव और वो दौरान अब ऐसे है कि एक महतारी रहिसे, तो वो ह मोला कथे कि "उदित कांतिकार्तिक हरे, ले ना गाना सुना ना," ऐसे कहिके। तब मैं ओकर भावना ला देखे हूँ, तब थोड़ा देर बर यही भी लगिस कि वाह, मतलब, मैं कहीं जात हूँ, मतलब, अर्जेंट काम है, तेखर हॉस्पिटल वगैरह कुछ काम रहिस मोला वो दौरान, तो वहाँ, तो वो बाद में सोचे त खुशी घलो होय कि मतलब कितना सरल सहज है हमर छत्तीसगढ़िया मन ह, वो महतारी हर। त मैं केहूँ कि सुनाहूँ जरूर महतारी, फिर एक कनी अभी अर्जेंट काम से मैं जावत हूँ, तब बिल्कुल मैं बाद में सुनाहूँ कहिके। वाह। अउ काबर कि जंवारा ह निकलतेच रहिसे, अउ महतारी पीछू रह गे रहिस, मैं केहूँ, "आप माता रानी के जंवारा ला अभी ठंडा करव, ओखर बाद में एक आध दिन आके आप ला सुनाहूँ।" ये जो परंपरा चलत है कांति भैया, जी। जैसे गौरा गौरी के गीत है, जस गीत है, जी। जंवारा निकलत है, ते मा माई लोगन मन झूमथे। जी। तो ऐसे कोई शक्ति के कुछ अनुभव आप ला होय हे का? बताना चाहो? बिल्कुल, बिल्कुल। मोला ऐसे लगथे कई बार जब हमन, खास करके कई बार हमन ट्रैक रिकॉर्डिंग के दौरान महसूस करथन कि कोई तो पराशक्ति होथे सर, कि जो हा आप ला कोई काम ला, काबर कि कई बार हमला ये लगथे कि हम उतना सक्षम नहीं हम गीत ला तैयार करे बर, हम उतना सक्षम नहीं हम वो संगीत ला तैयार करे बर। पर जैसे कई राइटिंग, जैसे डोरी सांस के गीत के ही बात करौं मैं ह, तो मैं तो कृपा ही कहिथौं, काबर कि कब वो विचारधारा, कब वो शब्द, कब वो लेखनी हा आपके हाथों, काबर कि माध्यम हमन बनथन, पर ये तो जरूर है कि हमर करे ले कुछ नहीं होवय। काबर कि ऐसे कतको प्रतिभा है, जे हा हमर ले भी उच्च स्तर म हवय, हमर ले ज्यादा अच्छा गीत गात होही, फिर ओकर कृपा हवय, ओकर कृपा बिना कुछ नहीं होवय। तो माता रानी की कृपा है, भगवान भोलेनाथ की कृपा है। ये जो शक्ति के प्रभाव पड़थे तो मन झूमथे आदमी के, बिल्कुल, बिल्कुल, ऐसे हाँ। आप मानते जी, हो? हाँ। तो अभी सावन चलत हे, जी। तो अभी का कोई नया, कोई पुराना गीत आप सुनाहू दर्शक मन ला हमर? जरूर, जरूर। मैं सावन के एक गीत सुनात हूँ। अब वो गीत ला भी बहुत मया दुलार दे हे। सावन मा शिव जी ला मनाबो, बेल के पतिया ला चघाबो। वाह। कांवड़ मा गंगा जल ला लाबो, अउ घड़िया भोला ला नहवाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। ये केशव सेन जी, मामा जी हे हमर, ओकर लिखे गीत हवय। वाह। जी, धन्यवाद। बहुत सुंदर। अउ ऐसे कोई बात जी मैं जो नहीं पूछ पाया आपसे, कुछ बताना चाहो? जी, जरूर, जरूर। कई बार ध्यान आथे, नाम हा कई बार नहीं आवय। आदरणीय बिंदु सर जी हे, हर्ष कुमार बिंदु सर जी हे, एकर बारे में मैं आप ला बता देवां कि जो मउहा झरे गीत हे, ओकर लिखे गीत हरे, ओकर लेखनी हरे, तो ऐसे ऐसे गुरुदेव मन के घलो हमला आशीर्वाद मिलत हे। आदरणीय रज्जू रायपुरिया जी हे, दुकालू यादव सर जी ला तो हमन ह कहना चाहिए कि बचपन ले सुनत हन, हमर जो पीढ़ी हे, हाँ। अउ लगभग सबो पीढ़ी ह, मैं हमरे पीढ़ी नहीं कहूँ, सबो पीढ़ी ह एक जो आदर्श स्थापित होए हे जस विधा मा, तो वोला सीखे ला हमला मिले हे। अउ लोक गायक के रूप मा बिल्कुल मैं का कथे, चरण वंदन करथौं ये मंच के माध्यम ले, आपके मंच के माध्यम ले, कि हमन जो छत्तीसगढ़िया मन हे, ओला भक्ति के भावना मा, भक्ति के जो कहना चाहिए कि नदिया मा सरलग अपन सुग्घर गीत ले जो डुबकी लगा हे, वो गुरुदेव जी ला प्रणाम हे, आदरणीय दुकालू यादव जी ला। तो कांति भैया, अब तक कतका गीत आप गा डरे हो? 150 से ज्यादा? लगभग 250 गीत हो चुके हैं। गीत हो गए। 250 लगभग। तो कौन कौन से गीत होए, भजन अउ का का होए? ऐसे तो जस गीत के गीत हवे, होली गीत हवे, पर्व तिहार के गीत हवे, हल्बी मा लगभग पाँच-छह गीत हो चुके हैं हमर मन के, और आगे भी अभी सुग्घर सुग्घर हल्बी मा गीत सुने बर मिलही। तो ओमे भी हमर जो टीम हवे, हमर को-क्रिएशन हे, ओमे भी हमन सरलग प्रयास करत हन कि ज्यादा से ज्यादा ओमे गीत लेके आवन। तो सरगुजिया साइड के कुछ प्रयोग करे के विचार हे का? बिल्कुल, मैं मंच के माध्यम ले जरूर मैं यहाँ कहना चाहूँ कि हमर कोनो भाई जो लेखक होही, गीतकार होही, अगर वो चाहे कि हमर ओ डहर की जो बोली के हमर, काबर कि छत्तीसगढ़ी वास्तव में देखा जाए तो जैसे मैं अभी एमए छत्तीसगढ़ी करत हूँ, तो मैं देखे हूँ कि लगभग 10 प्रकार के स्वरूप हावे। छत्तीसगढ़ी तो मानक स्वरूप हावे ही, फिर एखर अलावा भी लरिया हे, खलटाही हावय, हल्बी हावय, बोलना चाहिए कि कलंगा करके भी हावय, जो उड़िया जेमे प्रभाव हावय। तैसे अलग-अलग हमर जो स्वरूप हे छत्तीसगढ़ी के, तो ओमा भी हमन गीत लेके आवन। फिर ओकर बर हमला गीतकार मन के जो नींव कहिथन ना हमन ह, हमर मंच में हमन ह कहिथन कि जो नींव होथे वो गीतकार होथे। त अइसन जम्मो गीतकार भाई बहिनी मन ले हमन ह प्रार्थना घलो करथन मंच के माध्यम ले कि कोनो गीत आप ला लगथे कि उस क्षेत्र के भी आना चाहिए, तो हमला जरूर शेयर करो। हमन बिल्कुल वो गीत ला हमर को-क्रिएशन के माध्यम से लाए के प्रयास करबो। स्वागत हे। अउ जावत जावत एक आठो माता रानी के जस गीत सुनाहू। जी सर, जरूर सर, जरूर। एक गीत हे, वो पारंपरिक गीत हवे, तोला मैं सुना देथों। हमन बीच-बीच में पारंपरिक गीत भी करथन अउ मौलिक गीत भी करथन, काबर कि परंपरागत गीत ला भी नवा पीढ़ी तक लाना आवश्यक हे, तेकर सेती बनाथन। तो वो गीत ला मैं सुना देथों। सेम्ही के मड़वा मोर हालर झूलर, मोर हालर झूलर, शारद मोर सती माय, पहुँच आए हो लेवनहार, शारद मोर सती माय, पहुँच आए हो लेवनहार। अंगना लगा ले नोनी तुलसी के बिरवा, तुलसी के बिरवा, शारद मोर सती माय, निस दिन जल ला चढ़ाए, शारद मोर सती माय, निस दिन जल ला चढ़ाए। वाह भाई वाह, जय माता रानी। भोलेनाथ के, माता रानी का आशीष आपके ऊपर बने रहय। संगवारी हो, ऐसे हमर युवा प्रतिभा, उदयमान प्रतिभावान कांति कार्तिक जी से आज बातचीत होइस। हम आशा करथन कि आप मन ला पसंद आइस होही। अपन प्रतिक्रिया स्वागत कराहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़। आपके फिर से धन्यवाद कांति भाई। बहुत बहुत धन्यवाद सर, आप ला भी।